हेलो नमस्कार। आप देखत तानी पावर भोजपुरिया चैनल। तो बता दी जौन स्क्रीन पे चल रहल बा उ हवन जुबली स्टार भोजपुरी के निरहु लाल यादव। तो निरहु लाल यादव के बहुत कुछ दिन बाद यानी कि लगभग 1 साल बाद कमबैक करे जा रहल बाड़न, वो भी यूट्यूब पर। यानी कि बहुत सारा फिल्म उनकर आवेला कब चल जाला आप सभी के मालूम भी ना होला। पर्दा पर उतना भोजपुरी इंडस्ट्री उतना ग्रोथ नइखे कइले, एक चलते भोजपुरी इंडस्ट्री के आप सभी जानते हो कि कब फिल्म रिलीज होला कब का होला केहू के मालूम भी ना चल सके। लेकिन यूट्यूब पे एगो फिल्म रिलीज होईल बा जना फिल्म के नाम है, जना मूवी के नाम है मंडप। जौन की एगो पारिवारिक फिल्म बा और जौन बात करतन निरहु के और अमरपाली के। लगातार इनका जोड़ी देखल गईल बाटे जौन की बहुत ही अच्छा फिल्म, साफ सुथरा फिल्म, पारिवारिक फिल्म जौन की भोजपुरिया समाज में कहीं भी आप सभी बैठ के देख सकतनी। वही टाइप के एगो पिक्चर बा जौन दिनेश लाल यादव निरहु और अमरपाली दुबे के पिक्चर हटे मंडप। ये फिल्म का भी नहीं देखले तो प्लीज आज ही यूट्यूब पे रिलीज भइल है, जौन की वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक बा, ओकरा सहायता से जाकर मूवी के देखी और कमेंट कर बताएं कि जौन ई पारिवारिक मूवी में आप सभी के कैसन लागल है। और ऐसे ही भोजपुरी के नए से नए अपडेट आप सभी के पावर भोजपुरी चैनल पर मिलत रही। और जुबली स्टार, पावर स्टार, ट्रेंडिंग स्टार के अगर फैंस बनी कट्टर वाला तो चैनल को सब्सक्राइब करी और वीडियो को इतना शेयर करी कि मूवी बहुत ही जल्दी ट्रेंडिंग में आ जाए। कैसे भोजपुरी के कोनो ऐसा मूवी नहीं के, कोनो ऐसा टेलर नहीं के कि जो ट्रेंडिंग में आइल बा, लेकिन ये मूवी के रउआ सब चाह देता नहीं तो ट्रेंडिंग में आ सकता है। कैसे कि ये मूवी बहुत ही अच्छा साफ सुथरा मूवी बा और पारिवारिक मूवी बा। आप सभी के न्यूज कैसा लगा कमेंट करके बताएं। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।